बीजापुर पुलिस के जवान मन आज तलाशी अभियान के दौरान एक जगह से विस्फोटक बरामद करे के साथ में एक माओवादी ला गिरफ्तार भी करे में सफलता हासिल करे हे। पुलिस डहार ले बताया गया कि डीआरजी और बस्तर फाइटर के जवान के दल ह संयुक्त रूप से तलाशी अभियान म निकले रहिस हे। ओही बेरा म गोरना मनकेली के इलाका में तलाशी अभियान के दौरान कच्चा रास्ता में विस्फोटक कहीं छुपा के रखे के जानकारी मिलिस। संदेह के आधार पे एक व्यक्ति जब भागे के कोशिश करत रहिस हे, ओला तत्काल पुलिस मन घेराबंदी करके पकड़ लीन। पूछताछ के दौरान वो व्यक्ति ह अपन आप ला माओवादी संगठन के जन मिलिशिया सदस्य के रूप में स्वीकार करिस। तलाशी अभियान के दौरान वो स्थान से पुलिस और सुरक्षा बल के जवान मन एक टिफिन बम, दो डेटोनेटर, 5 मीटर फ्यूज वायर और दूसर सामान बरामद करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।